एह् आकाशवाणी जम्मू ऐ। डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। पैह्ले मुक्ख समाचारें कन्नै में राजेश मंसोत्रा। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें 10 करोड़ 11 लक्ख रपें दी लागत कन्नै बनाए गेदे बिजली सरबंधी ढांचागत विकास आह्ले सत्त बक्ख-बक्ख प्रोजेक्टें गी लोकें दे नमित्त लाया। जम्मू दे कानाचक्क इलाके च 5 किलोग्राम आईईडी कन्नै लैस इक ड्रोन गी पुलस ने मारी सुट्टेआ ऐ। अज्ज राश्ट्री प्रसारण दिवस ऐ। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग ठाकुर होरें आखेआ जे असरदार संचार सरिस्ता लोकें गी सशक्त बनांदा ऐ। जम्मू कश्मीर दे जंगलात ते दूए सरबंधत विभागें जम्मू डिवीजन च बरसांती दे मौसमै च रुक्ख-बूह्टे लाने लेई इक बड्डी महत्वाकांक्षी योजना तैयार कीती ऐ। खबरें दी तफसील शा पैह्ले इक अपील। राश्ट्र ने 18 ब'रें कोला मती उमरी दे लोकें गितै 21 जून 2021 थमां सरकारी केंद्रें च मुफ्त कोविड-19 टीकाकरण अभियान च तेजी लेई आंदी दी ऐ। अस युवा श्रोताएं गी सलाह दिन्ने आं जे ओह् टीका लोआई लैन। साढ़े श्रोताएं गी एह् बी सलाह दित्ती जंदी ऐ जे ओह् सुरक्षा उपाएं च कमी नेईं करन, की जे कोविड-19 दा खतरा अजें बी बने दा ऐ। मेहरबानी करियै जेकर बाह्र जाना जरूरी नेईं होऐ तां घर गै र'वो ते च'ऊं सौखे उपाएं दी पालमा जारी रक्खो। मुंहै पर मास्क पाओ, समाजी छिंडे गितै 2 गज दी दूरी बनाई रक्खो, हत्थ ते मूंह गी साफ-सुथरा रक्खने पर ध्यान देओ ते कोविड थमां बचाऽ आह्ला टीका लोआई लैओ। कोविड सरबंधी कुसै बी जानकारी ते मार्गदर्शन गितै तुस राश्ट्री हेल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 011 23978046 ते 1075। ते हून खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें 10 करोड़ 11 लक्ख रपें दी लागत कन्नै तोढ़ चाढ़े गेदे बिजली सरबंधी ढांचागत विकास आह्ले सत्त बक्ख-बक्ख प्रोजेक्टें गी अज्ज लोकें दे नमित्त लाया। इनें प्रोजेक्टें च कश्मीर डिवीजन च बिजली दी सप्लाई च बाद्दा करने ते नमें रिसीविंग स्टेशन आह्ले प्रोजेक्ट शामल न। श्री सिन्हा होरें इस मौके आखेआ जे जम्मू कश्मीर दे बिजली सरबंधी सैक्टर च पिछले त्र'ऊं द्हाकें दरान कोई मते बदलाव ते सुधार नेईं कीते गे न। उनें आखेआ जे बिजली सरबंधी ढांचे गी तगड़ा बनाने कन्नै सब्भनें परोआरें तोड़ी ते खास करियै ग्रामीण इलाकें तगर निर्विघ्न बिजली सप्लाई करने दे सरकार दे लक्ष्य गी हासल करने च मदाद थ्होग। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे आसेआ जेह्ड़े नमें प्रोजेक्टें दा उद्घाटन कीता गेआ ऐ, उंदे कन्नै कश्मीर डिवीजन दे चार जिलें पुलवामा, बांडीपोरा, गांदरबल ते बडगाम च तकरीबन 30,400 परोआरें गी फायदा हासल होग। इनें सत्त नमें ढांचागत विकास आह्ले प्रोजेक्टें गी पछड़े पेदे प्रोजेक्टें ते प्रधानमंत्री विकास पैकेज आह्ली श्रेणी दे हेठ कश्मीर पावर डिस्ट्रीब्यूशन कारपोरेशन लिमिटेड पासेआ तोढ़ चाढ़ेआ गेआ ऐ। जम्मू कश्मीर पुलसा दे जम्मू जोन दे एडिशनल डायरेक्टर जनरल मुकेश सिंह होरें अज्ज आखेआ ऐ जे जम्मू पुलसै खित्ते दे कानाचक्क इलाके च 5 किलोग्राम आईईडी लेइयै जा करदे इक हैक्साकॉप्टर गी मारी सुट्टेआ ऐ। आकाशवाणी जम्मू दे संवाददाता दी रिपोर्ट मुजब, जम्मू च संवाददाता सम्मेलन गी संबोधित करदे होई मुकेश सिंह होरें दस्सेआ जे पुलस गी एह् जानकारी हासल होई दी ही जे आतंकवादी गुट जैश ए मोहम्मद ड्रोन दे राएं अखनूर दे नेड़े थेहार असला पुजाने दी योजना च लग्गे दा ऐ। जंदी रातीं तकरीबन 1 बजे कन्नै पुलसै 5 किलोग्राम आईईडी लेइयै जा करदे इक ड्रोन गी निशाना बनाया। इस बारै होर तफ्तीश अजें कीती जा करदी ऐ। ध्यानजोग ऐ जे जम्मू पुलस पासेआ अजें तोड़ी बक्ख-बक्ख ड्रोन राएं सुट्टी गेदियां 16 AK-47 रफलां बरामद कीतियां जाई चुकी दियां न। रजौरी जिले दे लम्बेड़ी ग्रां च इक नौजवान नै द'ऊं रेडियो सैट ते AK-47 दा इक राउंद लब्भने पर सुरक्षा बलें गी सूचना देइयै मुकामी लोकें आसेआ इलाके च शांति कायम करने च सुरक्षा बलें कन्नै सैह्योग करने दी इक मिसाल कायम कीती ऐ। इस नौजवान नै इक संदिग्ध पैकेट लब्भने पर ग्रां दे सरपंच, पुलस ते फौज गी एह्दी सूचना दित्ती। भारती जनता पार्टी दे राश्ट्री संगठन महासचिव बी एल संतोष होरें आखेआ ऐ जे हदबंदी कमीशन दी रिपोर्ट औने मगरा पैह्ली कार्रवाई चुनांऽ करोआने दी होग, जेह्दे लेई असें त्यारी करनी ऐ ते चुनाएं च जित्त हासल करनी ऐ। जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश दे दौरे दे दूए दिन उनें साबका विधायकें ते एमएलसीएं दी बैठक लैती ते फ्ही बीजेपी दी प्रदेश इकाई दे औह्देदारें कन्नै मीटिंग कीती, जेह्दे च प्रदेश अध्यक्ष रविंदर रैना ते सैह प्रभारी आशीष सूद होर बी मौजूद हे। मीटिंग च बोलदे होई उनें आखेआ जे पिछले 7 ब'रें च होए दा शानदार विकास ते शिक्षा, सेह्त, ऊर्जा ते दूए खेत्तरें च नमियां परियोजनां केंद्र सरकार पासेआ जम्मू कश्मीर दे लोकें गी पुनर्गठन मगरा दित्ता गेदा तोहफा न। रामबन जिले दी कुनफर पंचैत च ग्रामीण विकास मैह्कमे पासेआ हाल च केईं कच्चे रस्तें गी पक्का कीते जाने कन्नै मकामी लोकें गी बड़ी मती राह्त हासल होई ऐ। कुनफर पंचैत दे सरपंच ते मकामी लोकें इ'नें कम्में दी बड़ी मती सराह्ना कीती ऐ। दिलावर अली। टाइल वर्क हुए हैं, 4 नंबर वार्ड में 2,93,000 का हुआ है, 3 नंबर वार्ड में 1,90,000 का है, 1,45,000 2 नंबर में। मेरा नाम तंजीम फातिमा है। मैं वार्ड नंबर 4 कुनफर चंदकोट से हूँ। रूरल डेवलपमेंट डिपार्टमेंट ने यहाँ पे टाइल्स लगाई हैं, इससे बहुत फ़ायदा है। यहाँ पे पहले तो शाम को चलने में स्लिप वगैरह होता था, लेकिन अब बहुत अच्छा हुआ है। मेरा नाम जफर अब्बास, मैं कुनफर पंचायत चंद्रकोट से हूँ। आने जाने का रास्ता है, मस्जिद साथ में ही है। यहाँ छोटे बच्चे जाते हैं, मोहल्ले के घूमते फिरते हैं, कांटे वगैरह। अभी ये टाइल वर्क होने से बहुत अच्छा काम हुआ है। प्रधानमंत्री आवास योजना उधमपुर जिले दे ग्रामीण इलाकें च गरीबी रेखा थमां हेठ जीन जीआ करदे लोकें दे सुखने पूरे करा करदी ऐ। उधमपुर जिले दी चनैनी तसील दे गंटवाल ग्रां च प्रधानमंत्री आवास योजना तैह्त बेघर लोकें लेई घरें दा निर्माण करोआया जा करदा ऐ। आकाशवाणी कन्नै गल्ल करदे होई गंटवाल पंचैत दे सरपंच राधेश्याम होरें आखेआ। मेरा नांऽ राधेश्याम ऐ। मेरी पंचायत जेह्ड़ा सैंक्शन होएआ 183 केस, जेह्दे चा फर्स्ट इंस्टालमेंट 119 आई चुकी दी ऐ। तो अस बड़े शुक्रगुजार न प्रधानमंत्री दे, जिंदी तरफ दा असेंगी 50% जेह्ड़े मकान साढ़े पक्के होई चुके न और 25 केस जेह्ड़े साढ़े कंप्लीट मकान बनी चुके दे न। साढ़े उधमपुर आह्ले जिला संवाददाता ने प्रधानमंत्री आवास योजना दे इक लाभार्थी कन्नै बी इस बारै गल्लबात कीती। मेरा नांऽ शमशेर चंद सर। की के असें बड़ी प्रॉब्लम ही, पैह्लें बी साढ़े मकान नेईं हा। हून इसलै प्रधानमंत्री साहब दी एह् लगाई दी अपनी स्कीम, तो इसलै असें ओह् मकान बनाइयै देआ दे न। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै राजेश मनसोत्रा। अज्ज राश्ट्री प्रसारण दिवस ऐ। अज्जै दे दिन सन 1927 च बॉम्बे स्टेशन थमां पैह्ली बारी मुल्खै च रेडियो प्रसारण शुरू होआ हा। अज्ज आकाशवाणी दी पुज्ज मुल्खै दी तकरीबन सारी आबादी तक्कर ते कुल इलाके दे तकरीबन 99% हिस्से तक्कर बनी दी ऐ। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग ठाकुर होरें लोकें गी राश्ट्री प्रसारण दिवस उप्पर शुभकामनां दित्तियां न। इक ट्वीट सनेहे च मंत्री होरें आखेआ ऐ जे असरदार संचार सरिस्ता बसनीकें गी सशक्त बनांदा ऐ। केंद्र सरकार ने आखेआ ऐ जे अजें तक्कर दुनिया दे कुसै बी देश कोल भूंचाल औने दी भविक्खवाणी करने दी समर्थ नेईं ऐ। लोकसभा च अज्ज इक लिखित जवाब च विज्ञान, प्रौद्योगिकी ते भू विज्ञान दे राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें दस्सेआ जे भारत इक नेही प्रणाली विकसित करने पर कम्म करा'रदा ऐ, जेह्दे राहें भूंचाल औने शा पैह्ले खबरदार कीता जाई सकै। उ'नें दस्सेआ जे देश च 115 शा बद्ध भूकंप दी तीव्रता नापने आह्ले स्टेशन सक्रिय न, जेह्ड़े नैशनल सेंटर ऑफ सीजमोलॉजी दे तैह्त कम्म करदे न ते भूंचाल औने दे 5 मिंटें दे अंदर ओह्दे समें, तीव्रता ते गैहराई दे बारे च जानकारी उपलब्ध करांदे न। जम्मू डिवीजन दे बक्ख-बक्ख जिलें च मौजूदा मानसून मौसम दौरान बड्डे पैमाने उप्पर बूह्टे पौधे लाने आस्तै जंगलात विभाग ते ओह्दे कन्नै जुड़े दे सोशल फारेस्ट्री ते होरनें विभागें इक महत्वाकांक्षी योजना तैयार कीती दी ऐ। आकाशवाणी संवाददाता मूजब, उज्जड़े दे जंगलें, ग्राएं दी शामलाट जमीनें ते सरकारी जमीनें उप्पर ग्राम पंचायतें दे सक्रिय सैह्योग कन्नै वृक्षारोपण कीता जाग। इस अभियान च आम लोकें गी पूरी चाल्ली शामल करने लेई पंचायती राज इदारें आसेआ जिला, ब्लाक ते पंचायत स्तर उप्पर जागरूकता अभियान चलाए जाङन। सोशल फारेस्ट्री विभाग करसानें ते होरनें गी सस्ते भाएं पर बूह्टे पौधे उपलब्ध कराग। एह्दे अलावा जम्मू डिवीजन च 1802 हैक्टेयर रकबे च 14,15,000 बूह्टे विभाग आसेआ लाए जाङन। तोआईं कश्मीर डिवीजन च 1192 हैक्टेयर रकबे उप्पर 10,35,000 बूह्टे विभाग आसेआ लाए जाङन। जंगलात विभाग नै बूह्टे पौधे लाने आह्ली गतिविधियें लेई मनरेगा दे फंड्स गी बरतने दी योजना बी बनाई दी ऐ। देशै दे महत्वपूर्ण संस्थान भारती जनसंचार संस्थान यानी IIMC च अट्ठ PG diploma पाठ्यक्रमें च दाखले लेई ऑनलाइन प्रक्रिया 20 जुलाई थमां शुरू होई गेदी ऐ। शैक्षणिक सत्र 2021-22 लेई इस प्रक्रिया च आवेदन पत्र जमा करोआने दी आखरी तरीक 9 अगस्त 2021 ऐ। दाखला इम्तेहान 29 अगस्त गी होग ते इम्तेहान दे नतीजें दा ऐलान 10 सितंबर गी कीता जाग। आवेदन सरबंधी प्रक्रिया बारै जानकारी ते ऑनलाइन आवेदन पत्र वैबसाइट iimc.nta.ac.in ते iimc.gov.in उप्पर उपलब्ध ऐ। दाखलें दे प्रभारी प्रोफेसर राजेश कुमार हुंदे मूजब IIMC दे छे परिसरें च होने आह्ले अट्ठ पाठ्यक्रमें दी 476 सीटें आस्तै इस ब'रै दाखला इम्तेहान आयोजित कीता जाग। एह् परिसर नमीं दिल्ली, ढेनकनाल, आइजोल, अमरावती, कोट्टयम ते जम्मू च न। IIMC Hindi पत्रकारिता, अंग्रेजी पत्रकारिता, विज्ञापन ते जनसंपर्क, रेडियो ते टैलीविजन, ओड़िया, मराठी, मलयालम ते उर्दू पत्रकारिता च PG diploma पाठ्यक्रमें गी संचालित करदा ऐ। रामबन जिले च कोविड दिशा निर्देशें गी लागू करने लेई चलाए गेदे अभियान तैह्त कल बगैर मास्क चलने दी ते लोड़चदा छिंडा नेईं रक्खने आह्लें गी 14,600 रपें दे जुर्माने कीते गे। इस अभियान च 1 अप्रैल दे बाद हुनै तगर 33,92,000 रपें दे जुर्माने कीते गे न। सरबंधत अधिकारियें लोकें गी मास्क लाने, लोड़चदा छिंडा रक्खने ते कोलै दे वैक्सीनेशन केंद्र च जाइयै टीका लोआने दी नसीहत कीती। रामबन दे जिला टीकाकरण अधिकारी डाक्टर सुरेश होरें दस्सेआ जे जिले च कल सं'ञा तगर 1048 लोकें वैक्सीन दे दवै टीके लोआई लैते दे हे। अखीर च मुक्ख खबरां इक बारी फिर। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें 10 करोड़ 11 लक्ख रपें दी लागत कन्नै बनाए गेदे बिजली सरबंधी ढांचागत विकास आह्ले सत्त बक्ख-बक्ख प्रोजेक्टें गी लोकें दे नमित्त लाया। जम्मू दे कानाचक्क इलाके च 5 किलोग्राम IED कन्नै लैस इक ड्रोन गी पुलस ने मारी सुट्टेआ ऐ। अज्ज राश्ट्री प्रसारण दिवस ऐ। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग ठाकुर होरें आखेआ ऐ जे असरदार संचार सरिस्ता लोकें गी सशक्त बनांदा ऐ। ते जम्मू कश्मीर दे जंगलात ते होरनें सरबंधत विभागें जम्मू डिवीजन च बरसांती दे मौसमै दौरान रुक्ख बूह्टे लाने आस्तै इक महत्वाकांक्षी योजना तैयार कीती ऐ। खबरें दे इस बुलेटिन च अज्ज इन्ना गै।